संगी हो, मैं गीतकार संजय सांवरिया। आज आप मन ला बताहूँ कि छत्तीसगढ़ी म तड़कता भड़कता सॉन्ग कैसे लिखना है। जे छत्तीसगढ़ी भाषा है, ओमा तड़कता भड़कता गाना लिखे खातिर मोला कई झिन मन कमेंट करे रिसे कि भैया कुछ फाड़ू मैटर देना छत्तीसगढ़ी म, कुछ हट के मैटर देना, बताना, ऐसे कहिस। त वही मन के फरमाइश ला पूरा करे खातिर आज मैं वीडियो बनाए हवं कि छत्तीसगढ़ी म फाड़ू सॉन्ग तड़कता भड़कता, मतलब मन चलाते हुए गाना कैसे लिखिन, जेला सुन के दिल गदगद हो जाए। मतलब कि एक ऐसे गाना बोलिन कि हॉट मैटर भी समझ सकत हन और कुछ उटपुटांग मैटर भी समझ सकत हन। मया पीरित वाला गाना से हट के गाना, सैड सॉन्ग से हट के गाना, अलग ही चीज गाना, कर्मा वर्मा सब ले हट के गाना, ये तड़कता भड़कता सॉन्ग। ये ह मन चलाए वाला गाना है, एक प्रकार से कहिथन त डिस्को बाजे समझ, झां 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 बाजे वाला, डीजे मन में जब बाजथे तइसना गाना है। त ई गाना लिखे खातिर हमन ला अब दिमाग ला तड़कता भड़कता टाइप लेगे बर लगही भैया। लिखे तो लिख लेबो गाना, लेकिन कैसे लिखबो तेला दिमाग में सोचे बर लगही कि तड़कता भड़कता गाना ला कैसे लिखिन। लव सॉन्ग ला लिख लेथन, अरे ककरो ऊपर प्यार के फीलिंग करके, सैड सॉन्ग ला लिख लेथन ककरो ऊपर बेवफाई के फीलिंग करके, ठीक है ना। त्योहार वाला जो गाना आथे, होली, छेरछेरा वेरछेरा, ओला तिहार ऊपर डिपेंड करके लिख लेथन कि ओमा होथे का का करके। लेकिन सबले कठिन बात है ये तड़कता भड़कता गाना लिखना। ज्यादा तड़कता भड़कता लिख देबो त शब्द गलत डला जही, मीनिंग गड़बड़ा जही, गाना के अर्थ गड़बड़ा जही, त सब हमन ला गारी दिही। ये सब चीज ला सोच के हमन ला एक अलग ही अंदाज म तड़कता भड़कता गाना लिखना है। त ये गाना ला मैं ये मैटर म लिखिया के बतात हूँ, आप मन ला गा के बतात हूँ थोड़ा सा कि ये जो मैटर है ओला बनाना है हमन ला लड़की ऊपर, ठीक है ना। त अब शब्द सब वहीच रही, लेकिन एमा एक दू ठो शब्द ऐसे डालिहौं कि हमन ला ऐसे डालना है एक दू ठो शब्द जेमा गाना के मिठास ह बदल जाए, ओकर अर्थ ह बदल जाए। जैसे कि अब आप मन ला बता देथौं कि गाना ह ये मैटर म बनत हे, ये मैटर म थोड़ा लिख के बतात हौं आप मन ला कि लड़की आवय, उमर हो गए ओकर 16-17 साल के, अउ ओह हमेशा मतलब एक लड़का ला लाइन मारत हे, गली म घूमत हे, ओकर गली, अपन गली, लोकल गली आत हे। लड़की है ना, लड़काओ घूमथे लेकिन लड़कियों घूमथे। आप मन ला पता है, जब लड़की प्यार करही फर्स्ट बार त लड़की घूमही, और लड़का प्यार करही त लड़का घूमही। जेला ओला जे ह समझ अपन मया म फंसाना चाहथे, तेला घूमथे एती ओती। त लड़की ह घूमत हे एती ओती, अउ ओला रोज देखत हे लड़का ह। त ओ लड़का ह मतलब कि आने लड़का ह ये गाना ला गात हे। मतलब एक लड़की लड़का मन आपस म ओला देखे बर लड़की दौड़त हे, ओ पारा म आथे। त ये मैटर ला देख के, रोज देख के जो कोई दूसरा लड़का है, वो ह ये गाना के बोल ला बोलही, त का बोलही? या वही खुद बोल सकत हे, मतलब डायरेक्ट लड़की च ला बोल सकत हे, ओमन तीन चार झन संगी मन के बीच म। त देखत हन का करत हे, देखत हन त का कहत हे लड़का ह, ये पारा ले वो पारा में छेरावत हे रे, ये पारा ले वो पारा में छेरावत हे रे, मैं जान डारेंव, मैं जान डारेंव टूरी के जवानी करकरावत हे रे। हमर पारा कुकरा खोजे बर ये कुकरी ह आवत हे रे। मैं जान डारेंव टूरी के जवानी करकरावत हे रे। हमर पारा कुकरा खोजे बर ये कुकरी ह आवत हे रे। देखा भैया, गाना कोई गलत नहीं लिखे हवं। अब बस अतके बस करे हवं कि जो लड़का है ओला कुकरा के उपाधि दे दे हवं, लड़की ला कुकरी के। बस अतके चावय। अब मैं किहा पारा लो पारा लाइन मारे बर जावत हे रे, त एमा जो करकरावत हे शब्द के अर्थ बिगड़ जाही, त समझा जवानी ह जो हावय, ओह लास्ट एवरेज मा हे। काहे कि उमर हो जाथे भैया, ओ त लड़काओ मन एती ओती किंदरथे लाइन मारे बर। इसी टाइप से कुछ गाना मैटर हावय, कुछ गलत हो गोही, त अपन छोटे भाई समझ के माफ कर दिहा। अब ये गाना ला तो पूरा मैं गा के आगे अंतरा है। स्नो पाउडर क्रीम लगा के ए ह रोजे रोजे आथे रे, आथे रे। आके हमर पारा म भैया, भारी ये ह मेछराथे रे, कुदराथे रे। ये जींस चश्मा क्रीम लगा के रोज रोज ह आथे रे। आके हमर पारा म भैया, भारी ये ह इतराथे रे। आँखी ले करके, आँखी ले करके इशारा ये हा कोला कति बलाथे रे, मैं ह जान डारेंव। ये आँखी ले करके इशारा ये हा कोला कति बलावथे, मैं जान डारेंव। का? मैं जान डारेंव ए टूरी के जवानी ह करकरावथे, मैं जान डारेंव ए टूरी के जवानी ह करकरावथे। संगी हो, ये वीडियो आप मन ला कैसे लगिस, लाइक कमेंट जरूर कर दिहा, तब तो पता चलही कि वीडियो आप मन ला अच्छा लगिस कि खराब लगिस। कमेंट करके बताहा, और मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दा भैया। धन्यवाद।